हाय दोस्त, गुड मॉर्निंग। मैं आज डिप्टी सीएम के गार्डन में घुरो था। मैं देखा था अपने सब के ओके रास्ता किनार किनार के जिगला नाजेरा और ओके रास्ता टोटा लगे उदगो है और आज घुरे के ही डिप्टी सीएम के घरे। तो गेट के भीतर में हम और इदिके देखा था मैं पूरा डिप्टी सीएम के उदगे गाड़ी है में और संग संग के संगे आहो आज अलग थोड़ा सीएम के संग आज भेंट करे के लिए ही अपने सब। तो यहाँ हलो मैं आज वीडियो द्वारा देखा था भीतर ओकर बाड़ी में आदमी संग संग दिगला सब उद गया है और उद गया है गेट और गेट के भीतर के नजर अपने सब लगे देखा था। अपने सब तो डिप्टी सीएम के घर में किसी मन नहीं है सब लग मैं देखा था। अरुणाचल के डिप्टी सीएम हंदर दादा के घर में आई आज देखा कमती मजा लगत है। मेरे को ना है आगे देखे देखाबो कर घट एगला सब हंदर टीम लगन अगर घट आ गया है और जाती है। तो दोस्तों 15 नवंबर बिरसा मुंडा गौरव दिवस के खातिर आलोचना करे के आई पहुँची। तो एखान हमी जाती और ऑफिस में तो मने माझे एक फोटो मार लेबो बिल्कुल जहाँ तहाँ के एक फोटो खींचली। फोटोटा बहुत सुंदर लगते जगह टाइप जगह में आज मौका पाई तो वैसे थोड़ा स्टाइल स्टाइल करके फोटो मार ली थी। बस बनल रहा अगर तो देखे तो भीतरे नहीं पारबो तथापि बाहरे। हाय डिप्टी सीएम के घर से निकल कर जात हो मैं गेट दिखे के वीडियोटा आपने सब गिला के देखा थो। बाकी आगो दिखे जात हन पटना सब गिला आ बहुत देरी वेट करे खले ओ डिप्टी सीएम के लग करे वीडियो बनाए के तो not allowed एक तो फोटो मारे के भी नहीं दिला। ऐसे जहाँ तहाँ के फोटो कल मारिला और ओकर सामने मोबाइल साइलेंस कर कर एकदम फ्लाइट मोड राख कर राखे बोलेला। तो मोर संगती गिला ए आवा सब आवत हन। तो फाइनली मैं एखान गेट के बाहर आई चुकलो। तो आज के वीडियो मैं इतना में ख़त्म करोना।